नहीं, नहीं, काहे ऐसे लगी भाई, ऐसा कुछ नहीं। नहीं, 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 ऐसा कुछ नहीं भाई। वो समझते का काम काम होथे। काम काम होथे भाई। एला ना सबसे अच्छा पार्ट कहाँ से लगथे, जो प्रपोज मारत हे, एकदम हंसत हे देख के। नहीं, नहीं भाई, मोला सबसे पहली बताइस हे, मोला बहुत अच्छा लगिस मूवी देख के। नहीं, नहीं, ऐसे नहीं लगिस भाई। काहे ऐसे लगी? वो ओकर रहिस ना, ओकर लिखाय रहिस, ओकर भाग्य में ओकर साथ काम करना है। हाँ। लेकिन यूट्यूब में आप दो जनों देखे रही हो। हाँ, हाँ, वो भी है। के जोड़ी ज्यादा पसंद करते हैं। हाँ। तो कहीं ना नैना के कोर ले मारे मोला बान, बोली बचन तोर कोयली समान। अब पूरा गाबो ना तो जनता मन भाग जाही। आवाज जैसे देखत हो, भैया से ये एकदम मतलब जैसे हीरोइन ने देखा टिकट चिपकत रहिस हे, तो कहीं लगत रहिस फिल्म देखे? नहीं, नहीं, काहे ऐसे लगी भाई, ऐसा कुछ नहीं। नहीं, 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 ऐसा कुछ नहीं भाई। वो समझते का काम काम होथे। काम काम होथे भाई। आप मन कब हमन देखबो मूवी में? बहुत जल्दी देखें। हाँ, बहुत जल्दी। लेकिन आई ना जब हाँ, बहुत जल्दी, हाँ। पूरा प्लानिंग चलत है। मूवी सब पार्ट बहुत बेस्ट है, सब पार्ट। एला ना सबसे अच्छा पार्ट कहाँ से लगथे, जो प्रपोज मारत हे, एकदम हंसत हे देख के। हाँ। मया तो बहुत बचपन के मया है। शादी 5-6 साल हो गए, 5 साल। तो प्रमोशन के समय में देखत नहीं रहे भैया, कहाँ? नहीं, नहीं, वो बोला चल करके, मैं कुछ कारणवश नहीं जा पात रहे हूँ। काबर नहीं जा पात? का है ना, वो टाइम ना हमारे यहाँ जैसे ना 27 जून के ना हमारे ये रहिसे, 27 जून के ना, का बोलते हैं, जगन्नाथ पूजा। और वही दिन ट्रेलर लॉन्च रहिसे। वो दिन हमारे घर में पूरा पूजा रहिसे। हाँ, तो सब घर कति बुला रहिसे। हाँ। ओकर बाद फिर मैं ना प्रमोशन के लिए भैया मन के यहाँ रुके, वहाँ सूर्य नारायण में, तब सब साथ में घुमाते रहे नीचे रहे। तो माँ मन हा घलोक देखे बर आए, फैमिली हा? हाँ, पूरा फैमिली है। माँ है, सास आए, मोर जोशी मन आए। कहाँ से आए भैया, बताओ, कितने दूर से आए? सब अपन अपन घर से आए। नहीं, कितने दूर से? बहुत दूर से। तब भी 4 किलोमीटर, 10 किलोमीटर, 400 किलोमीटर। हाँ भाई, 100 किलोमीटर मान लो। 100 किलोमीटर के अंतर्गत आए। सास के रिएक्शन कैसे रहिसे? जब देखी मूवी में दूसरा मतलब वो का है ना, मोर सास मन मोर बेटा समझते, तो हर वो चीज में बहुत खुशी होथे, मतलब काम करते ये क्वेश्चन आप मन ओकरे से पूछू। पकलू भाई, आप मन से हम जानना चाहबो, एक मूवी, एक शॉर्ट फिल्म से लेकर अब मूवी में कैसे लगथे, यहाँ तक आए के लिए कितना अपन मेहनत करे हे, का कुछ संघर्ष रहिस, बतावा थोड़ा। स्टार्टिंग तो ऐसे ही करे रहेन, नॉर्मल छोटे मोटे कॉमेडी वीडियो थे, लेकिन आगे चल के सपना यही रहिस कि आगे मूवी में काम करबो, लेकिन लीड हीरो में काम करबो, इतना नहीं जानत रहेन। लेकिन एला बनाइस हे हमर जो वीडियो देखत हे जनता मन, ओकरे मन के आशीर्वाद हे आज ये थिएटर में खींच के ले आइस हे मन। तकलीफ कतका होथे भैया, जब शॉर्ट फिल्म में जब शूटिंग आप खुद करते, ओकर बाद बड़े जन कैमरा शूट होथे, अलग कैमरा से, का कुछ फेस करे पड़थे आप लोग? वो का होथे, जब हमन ना छोटे से बनाथन ना शॉर्ट फिल्म, 30 मिनट के, 15 मिनट के, तो खूब से खूब 10 से 15 जन की टीम रहिथे, तो पता नहीं चले एक हफ्ता कब निकल जाथे, हंसी खुशी करत करत, ठीक है, सब अपने अपन आदमी रहिथे। लेकिन जब बड़े पर्दा में जाबे ना, तो कम से कम वो 15 जन की टीम, हाँ, 30 दिन, 35 दिन, 45 दिन के हो जाते हैं, है ना? तो थोड़ा घबराहट लगथे, लेकिन बड़ा अच्छा लगता है, काम गर्म हो जाथे, निकल जाथे, सब समझाने वाला अच्छे रहिथे, जैसे हमारे डायरेक्टर भी इतना अच्छा समझाए, पता नहीं चलिस काम। और एक चीज मैं देखा पूरा मूवी में, जेन अपन के कपड़ा के जे रहिस हे, मतलब लाजवाब लाजवाब, बढ़िया बढ़िया, कौन पसंद करे कपड़ा, ड्रेस? कपड़ा मतलब ड्रेसिंग स्टाइल कौन करे? कपड़ा मतलब पसंद तो मैं खुद से ले लेके ला रहे हूँ, मतलब वहाँ पैसा आने प्रोड्यूसर मन दे रहिसे। गजब गजब। हाँ, सही में। ले फिर गिफ्ट दे दो थोड़ा। दिल से कहा एकदम। यामिनी दीदी, अभी तक जोन फिल्म नहीं देखे, हमन ला का कहना चाही? कि बस आप सब झन आओ, पिक्चर देखो, बताओ हमला कि आप ला मूवी कैसे लगिस हे। जब आप शॉर्ट फिल्म डाल रहे हो वहाँ अपन पकलू बच्चा जी यूट्यूब चैनल में, तो कमेंट तो आ रही है पब्लिक मन की, मूवी बनावा, मूवी बनावा। हाँ, हाँ, कमेंट बहुत आथे। तो अब आगे पब्लिक वाला। हाँ, हाँ, अब आओ देखे के लिए, अब मूवी आ चुके हैं। पिक्चर। हाँ, हाँ। काबर कि आप मन के लिए 2 साल तक मेहनत करें, 2 साल तक शॉर्ट फिल्म अच्छे से नहीं आ पा रहिसे, तो आप सब कोई से यार सादर निमंत्रण है, संगवारी हो। आओ, सब आओ देखे के लिए। एक्टिंग करे लिए का चीज डिफिकल्ट होथे, नाच करना या फिर हंसाना या फिर एक्टिंग करना, का चीज आप लोग डिफिकल्ट लगथे? अब एक्टिंग सोच के करबे तो हर चीज डिफिकल्ट है, लेकिन ओला कहानी सोच के करबे। का चीज आप लोग डिफिकल्ट लगथे? डांस वांस? डांस। का है ना, मैं ना कभी भी ना शादी पार्टी भी नहीं नाचे मैं। हाँ। वो तो प्रैक्टिस हमारे वो डांस कोरियोग्राफर अच्छा करे थे। एक एक दिन वो प्रैक्टिस करते तो ठीक ठाक, तो मतलब मोला एक हफ्ता पहली बार रही थी तब अच्छा लगती थी, लेकिन एक दिन में करें तो वो ठीक ठाक से हो गए थे। तो हीरोइन दिखत नहीं, जंगल में खो गई का? वो ढूंढ के लेके आओ, कती अच्छा, हीरोइन है तो उड़ीसा से है। हाँ। छत्तीसगढ़िया बोली वाला है नहीं। वो ना, ये का बोलते हैं? नहीं, वो मोला सिखाइस हे। शूटिंग में रहिस कि नहीं? नहीं, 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 मैं नहीं। वो ना का वो उड़ीसा के एक्ट्रेस हे, छत्तीसगढ़ी ना टूटे फूटे बोले, तो बड़ा खुशी लगे, मतलब हंसी लगे, कुछ भी बोले तो कभी कभी कई शब्द तो अटपटांग भी लगे, तो हंस हंस के, हंस हंस के काम करना बड़ा अच्छा लगे। और धीरे धीरे बोल भी लीस बेचारी, अच्छा बोलेगा। गाना बहुत ज्यादा वायरल होथे, आप मन गा देते तो। मोला गाना ही गाए लिया। गा रहे हैं। थर्ड, थर्ड भैया। वैसे चला, ठीक है, पूछ लेता। थर्ड फॉर ये बतावा, आप मन फिल्म इंडस्ट्री ला कौन से नजर से देखते हो आप? फिल्म इंडस्ट्री ला तो हमन फैमिली के नजर से देखते। फैमिली जितना स्ट्रांग करथे, उतने मतलब स्ट्रांग बनथे, नहीं कहते। हमन फिल्म ला जितना स्ट्रांग बनाते हैं, उतने स्ट्रांग बनते हैं। का लगथे आने वाले दिन में सरकार मन ये लाइन में ध्यान देही, नहीं देही? देना चाहिए, सब्सिडी तो देना चाहिए, है ना? तभी तो नया नया कलाकार पैदा होही, नया नया प्रोड्यूसर पैदा होही, नया नया डायरेक्टर पैदा होही, तभी तो छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री आगे बढ़ही। ये फिल्म के लिए, रिलीज के लिए कोई दिक्कत परेशानी के सामना थोड़ी करे? करे ल पड़े रहिस हे, 27 जून की रिलीज रहिस हे, लेकिन साउथ के पिक्चर आथे तो ओकर वजह से ना थिएटर बहुत ही कम मिलत हे, ओकर सेती 11 जुलाई के करे हे। चलो, ठीक है सर। Audio Jungle.